माण्हू असां सूफ़ी आहियूं माण्हू अमन अमान था चाहियूं न की छेड़ा न की जंगू न की शैतान था चाहियूं असां सूफ़ी आहियूं माण्हू अमन अमान था चाहियूं न की छेड़ा न की जंगू न की शैतान था चाहियूं असां सूफ़ी आहियूं माण्हू अमन अमान था चाहियूं न की छेड़ा न की जंगू न की शैतान था चाहियूं असांजो दीन ऐं मज़हब आहे इंसान सां मोहबत असांजो दीन ऐं मज़हब आहे इंसान सां मोहबत असांजो दीन ऐं मज़हब